से मामला तोहर सेट भेलौगे कौना छौरा से मामला तोहर सेट भेलौगे ये छौरी सेट भेलौगे कौना कारण आबे में आज लेट भेलौगे कौना कारण आबे में आज लेट भेलौगे डीजे वाला छौड़ा से मामला सेट भेलै रे डीजे वाला छौड़ा से मामला सेट भेलै रे रे छौड़ा सेट भेलै रे कि चुमा लेबे देबे में छौड़ा आज लेट भेलै रे कि चुमा लेबे देबे में छौड़ा आज लेट भेलै रे बुझली न रे कौन छौड़ा चुसल कौ तोरा उठवा के ललिया गे मिसिए के लाल कलकौ गोरे गोरे गलिया गे तले सुन रम छौड़ा चुसल कई हमरा उठवा के ललिया रे मिसिए के लाल कलकै गोरे गोरे गलिया रे चढ़ल जापानी के माजा भर पेट ललही गे चढ़ल जवानी के माजा भर पेट ललही गे गे छौरी पेट ललही गे कौना कारण आबे में आज लेट भेलौगे कौना कारण आबे में आज लेट भेलौगे कैसे पोछैलौ तोरा अखिया के कजरा गे कौन छौरा बनल कौ तोरा नैका लो भरा बागे नैका लो भरा बागे चुमा चाटी ले देबे छुटलै का जरा बारे डीजे सौरभ बनलै नैका ला भरा बारे चढ़ल जापानी के माजा भर पेट ललही गे चढ़ल जवानी के माजा भर पेट ललही गे गे छौरी पेट ललही गे कौना कारण आबे में आज ले